सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रथ यात्रा आज सुप्रीम कोर्ट पुरी में भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले के अनुमति देला, बाकी कठिन शरीयत के साथे। रथ यात्रा निकाले घड़ी शहर में रहत कर्फ्यू, सोशल डिस्टेंसिंग के लोग करतन पालन। भारत चीन सीमा पर तनाव कम करेले बैठक के दौर जारी है। भारत कहलक है कि चीन फिंगर 5 से हटके फिंगर 8 के तरफ जाए। भारत में कोरोना मरीज के संख्या 4,35,110 तक पहुंच गया। अब ले यहाँ 13,867 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,44,747 आदमी कोरोना से ठीक भी भइल है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 7,893 तक पहुंच गया है। अब ले यहाँ 52 आदमी के मौत होलक है त 5,767 आदमी कोरोना के मात भी दिलका है। कोरोना के चलते थाने में ई बच्छर दही हांडी कार्यक्रम न मनावल जाए। दही हांडी कार्यक्रम पर खर्च होए वाला पैसा कोरोना मरीज के सेवा में लगावल जाए, जे एगो नीमन कदम है। देश भर में कांवड़ यात्रा पर भी कोरोना के चलते रोक लगावल जा सका है। नेपाल गंडक, लालकेया और कमला नदी पर बनल बांध और तटबंध के मरम्मत और सुरक्षा करे से बिहार के टीम के मना कर दिलक है। पिथौरागढ़ में चीन सीमा के जोड़े वाला बैली ब्रिज टूट गया है। मिजोरम में 24 घंटा के अंदर दूसर बेर भूकंप के झटका आयल। ई भूकंप के तीव्रता 5.3 रेक्टर पैमाना पर नापल गया। गलवान घाटी में शहीद कर्नल संतोष बाबू के घरे वाली बनतन सरकारी अफसर। तेलंगाना के मुख्यमंत्री चंद्रशेखर राव उनकरा नियुक्ति पत्र के साथे 5 करोड़ रुपया और एगो भूखंड के कागज सौंपलन। पंजाब नेशनल बैंक हरनीचक मोड़ स्थित असीनाबाद शाखा पटना से 52.38 लाख के लूट हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 91,09,885 तक पहुंच गया। अगले 4,71,759 आदमी कोरोना से मौत हो गया है, तब 48,79,462 आदमी ठीक हुए। WHO के जानकारी के मुताबिक कल एक दिन में सबला बेसी 83,000 कोरोना मरीज दुनिया भर में भेटल, जकरा में सबला बेसी 54,771 ब्राजील में, 36,617 अमेरिका में और 15,000 कोरोना संक्रमित भारत में भेटल। संविधान संशोधन करके फिर से बन सका था पुतिन रूस के राष्ट्रपति। वो विगत 16 बछर से रूस के राष्ट्रपति पद पर आसीन था। वियतनाम के हनोई में एगो होटल के देवाल से लेके बाथरूम तक में सोना के पत्थर चढ़ा देवल गए। ई होटल में एक दिन रुके के खर्चा 250 अमेरिकी डॉलर माने भारत के 19,000 रुपया होए। ई बच्छर खाली सऊदी अरब में रहे वाला नहीं हज में भाग लेता है। बाहरी लोग कोरोना के चलते हज में भाग न ले सका। दुनिया भर में पहली महिला तानाशाह बन सका है उत्तर कोरिया में किम जोंग के बहिन। गुरुआ विधानसभा क्षेत्र से महागठबंधन उम्मीदवार के रूप में विजय विनय कुमार यादव के नाम आगे आ रहा है। 3 दशक बाद तिलैया डेलहो सड़क निर्माण के काम शुरू कर देवल गया। ई सड़क बाके बाजार और आमस के जंगली क्षेत्र के अपने में जोड़ा है। और अब कुछ खेल के समाचार। रियाल मैड्रिड सोसीडॉट के हरा के ला लीगा में शीर्ष पर पहुंच गया। भारोत्तोलन महासंघ चीनी सामान के जगह पर स्वीडन के सामान के साथे करतन अभ्यास। इंग्लैंड क्रिकेट खिलाड़ी के ट्रेनिंग शर्ट पर लिखल रहा कोविड योद्धा सभे के नाम। और जहाँ तक मौसम के सवाल है, देश भर में पानी बरस रहा है, कहूँ तेज कहूँ धीरे, आसमान में बदरी है। दिल्ली में कल पहुंच सका है मानसून, बाकी मानसून से पहले वहाँ पानी बरसल है। ढेर जगह इतना पानी होल है कि बाढ़ की स्थिति है। आसाम में कच्छ में आदमी बाढ़ से परेशान है। आओ चली चली अपने सगे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है। कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अयला पर निमन से साबुन से हाथ धोते। आओ चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन का के राम राम।